सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज संत रैदास के जयंती है, उनकरा सत सत नमन। रेल मंत्री अश्वनी वैष्णव कहलका कि वंदे भारत नियन चलावल जाए वंदे मेट्रो ट्रेन। वित्त मंत्री कहलन कि अडानी मुद्दा से अर्थव्यवस्था पर कोई असर न पड़ा। सुप्रीम कोर्ट के 5 गो नया जज भेटैलन। केरल के ट्रांसमैन बच्चा के जल्दिए देतन जलम। रजौली खानकाह तकिया शरीफ उर्स मेला में एगो पागल कुत्ता 24 आदमी के काट के कर देलक घायल। नामी गिरामी सिंगर बानी जयराम न रहलन। 10,000 से बेसी गीत 19 भाषा में गैलन हल। थाना में सड़ित वाहन के 31 मार्च तक करावल जाए नीलामी। औरंगाबाद के लंगुराही पहाड़ी पर 1178 गो कारतूस पुलिस कैलक बरामद। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन दोसर बेर भी लड़तन अमेरिका में राष्ट्रपति चुनाव। यूएई के मध्यस्थता के बाद रूस यूक्रेन बंदी सैनिक के एक दूसरा के लौटा दिलन। पाकिस्तानी प्रधानमंत्री कबूल कैलन कि उनकर देश पतन के तरफ जा रहा है। पूर्वोत्तर अमेरिका के तापमान -46 डिग्री है तो दक्षिणी अमेरिका के तापमान 50 डिग्री तक पहुंच गया। एप्रेन पहन के बिहारी स्टाइल में बिल गेट्स के रोटी बनावे के फोटो देख के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका शानदार विट्स। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 441 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी रहलन उपस्थित। गया मगध मेडिकल कॉलेज में जल्दी शुरू कैल जाए कैंसर के इलाज। भवानी जिलेवर्स वजीरगंज के व्यवसायी रामनंदन प्रसाद से 27 लाख के गहना लेके उनका स्टाफ हो गए फरार। और अब कुछ खेल के समाचार। भारत ऑस्ट्रेलिया के बीचे पहिलका टेस्ट 9 फरवरी से खेलल जाए। सैफ अंडर 20 महिला फुटबॉल में आज भारत के मुकाबला मेजबान बांग्लादेश से होए। खेलो इंडिया शीतकालीन खेल के शुभांकर के कैल गेल जारी। खेलो इंडिया में बिहार 1 रजत और 2 कांस्य के साथे 21वां नंबर पर है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।